अच्छा आई समय महाराज सुनबे कनी हमारा देहाती जी से बात जज्बात बड़ा निक लागो। बहुत सुंदर गाना बजाना ये महाराज रे बुझाते नहीं क्या आध्यात्मिक बात में लयदारी बात में अंतर का हो सूप हंसे तहते चालन के भी ना हो सके चाहे जकरा में खुदे 76 को छेद बा। ये महाराज रउमा कसन करम कमाई कले रहने के जवानी में आँखी लगवावे के पड़ ज्ञान कराओ ज्ञान अरे को हतन की गुड सिंह जवाब देवे के बा हमन के उलेदार ब्याह सही जा कि हमन के नामे सुनते लोग देहाती जी कापे लागेला बुझाई तब नु रो काम मटर गौनी हम आध्यात्मिक से बात करन के महाराज कोनो शुभ कार्य करे से पहले भगवान के नाम लेवे के चाहिए। वीरेंद्र भैया भैया यही कुल का देनी हो आ भाई कैसन तू कलाकार बड़ा लदार बड़ा की तहरा बुझाते नहीं खे नाव सुन करो निमन बाउर काहे खातिर बनावल बा देहाती जी निमन निमने ह बाउर बाउरे ह वीरेंद्र भैया और आध्यात्मिक से तुलना रो वाला दारी से करे लगनी अरे वहां मैटर देता नहीं कि एगो लड़की के शादी तय हो गई नंबर दिया गई लड़का के बात होखे लागल आ बीचे में शादी तय हो गई तो लड़की मुंह का दिखाई नया बात बा हमार गीत फलाना गौले महाराज एक 61 में दूसरा के नाम रख लगे का जरूरी बा देहाती जी लो एक नया मैटर हमन के खुद नया मैटर देने तारा बुझाते नहीं ज्ञान कराओ बच्चा ज्ञान कराओ। ए महाराज महाराज ये एगो लोफर लड़का बा नया मैटर लो ये मैटर अभी मार्केट में बाजत नहीं के देहाती जी ये लोफर लड़का बा आ एगो लड़की से कहता कि बताओ वो लड़की से डायरेक्ट जाके कहता कि बताओ लड़काई में कैसन लागत रहलू बड़ा कतना सुघर लागत तारा के दे धाजा मोह बदल गेल बा देखे में बड़ा निक लागत उहे जब लड़का लड़की के कटिंग देखले बा तो कहता बबुआ रे चोली में बरगर की बम्बैया पेटा लगल पेटो आगारा के ढोड़ी के हेठा का बगोरी देखावो ढोड़ी के हेठा का बगोरी देखावो दर्शन करावो खोली घाघरा के चोली में बरगर की पाव बम्बैया चोली में बरगर की पाव बम्बैया पेटा लगेला पेट आगारा के अरे आगारा के गोरिया ढोड़ी के है टका बगोरी देखावो ढोड़ी के है टका बगोरी देखावो दर्शन करावो खोली घाघरा के ढोड़ी के है टका बगोरी देखावो दर्शन करावो खोली घाघरा के देखिए महाराज भाई जवना सुपर कैसेट के माध्यमिक से हमनी के कैसेट हो रहा बा भैया के तरफ से 500 रुपया के पुरस्कार बा। भाई देखिए पप्पू साउंड सर्विस ग्राम रक्षण जिला बलिया उत्तर प्रदेश से भैया जी के तरफ से भी पुरस्कार मिलल। लेकिन बबुआ वो गीत पा जा चिकन चिकन गाल चॉकलेटी बदन हो जियारा जुड़ा तो कब से तोर कता मन हो चिकन चिकन गाल चॉकलेटी बदन हो
जियारा जुड़ा तो कब से तोर तोता मन हूँ नन के खोर खोर कोलत भितरिया नन के खोर खोर कोलत भितरिया नहीं मानत मन खाली रागारात हाँ ध्यान दो रोआ बुझाते नहीं खे हाँ गाना बजाना कैसन होके के चाहिए हाँ, कैसन बुझावा। जुग बा ये समाज के लोग कैसन गाना बजाना खोजते हाँ तो खाली तकिया आप बिस्तर वाला बात करते हैं तो बहुत पुरान गाना बजाना हो गया नकल करा बे नकल करी है नया मटर दिया था कि नहीं मानो तो मन खाली रागारा से अरे रागारा से गोरिया ढोड़ी के है टका बगोरी देखावो ढोड़ी के है टका बगोरी देखावो दर्शन कराओ खोली का घर के ढोड़ी के है टका बगोरी देखावो दर्शन कराओ खोली का घर के सुनील भैया लड़का कहता बताओ बहुत कि तहर जवानी देख के अब हमसे राहत नहीं है तहर जवानी मत होश में चढ़ल बिया मत में मातल बिया देहाती जी ध्यान दो कैसे भइल मत होश तो मन बाटे न होश में निरखल जवानिया के लेबे दया होश में भइल मत हो मन बाटे न हो समय मेरा खल जवनिया के लेबे दया को समय कर दटो तो बड़ बड़ा मछो कर दटो तो बड़ बड़ा मछो रनी हटाब दूर तक बाजाराते अरे बाजाराते ढोड़ी के है टका बगोरी देखावो ढोड़ी के है टका बगोरी देखावो दर्शन करो कुल घर से ढोड़ी के है टका बगोरी देखावो दर्शन करो कुल घर के देखी हमरा मित्र भी आयल बालो एजा बबो आयल बानी हमरा पप्पू साउंड के जे हमरा क्षेत्र के खूब सुंदर साउंड सर्विस पप्पू जी के उहो के आयल बानी हमरा ए सरकार जहाँ केसट हो रहा बा वो जा हमरा खूब सुंदर एक गीत के लेखक अभिमन्यु जी भी आयल बानी लेकिन लड़का कहता है सरकार लड़का दूसरा कलक से रहे कैसे पाना खुद पे काबू जादू कोइल तोइसा रूप हो खालो अभिमन्युआ के साथ ग्रुप चुप हो पाना खुद पे काबू जादू कोइल तोइसा रूप हो खालो अभिमन्युआ के साथ ग्रुप चुप हो ओतना तान गोरी पूजा जात पात के ओतना गोरी पूजा तान जात पात के आज पूजा तो पूजा हमारा के
घोड़ी के है टका बकोरी देखावो घोड़ी के है टका बकोरी देखावो दर्शन कराओ खोली का घरा के ओहो घोड़ी के है टका बकोरी देखावो दर्शन कराओ खोली का घरा के आओ आई देहाती जी अपन बिरह लय गाय हमें बुझाता नहीं के गाना बजाना कैसन होके के चाहिए कि कैसन जमाना हो गई वो खाली शास्त्रीय संगीत गावला से ना हो कि आई है जा डॉट के गाई आई गाना का जवाब दे गाओ आओ हाँ लोकगीत लेखा मत केसट कराई देखिए वीरेंद्र भैया के तरह हमर नाल बजाओ तरह डॉट के गाई हाँ आई